वरी साथोसाथ आपण कांड्यारा संगत करे नीच के तो बड़े नीच में पाए। संगत करे बड़े से तो बढ़ते बढ़ते बढ़ जाए। या। हा। ज्ञानीती ज्ञानी मळे तो। हा, हा, आची आची वाते मग। मळे दिदी वात। हा। गधाती गधा मळे तो। हा, मळे दिदी वात। अन कुत्रा कुत्रा मळे तो। अरे चार चार दात। आपणो साहेब अशी वाते को। हा। नाही तो कोनी खराब रो। पूरो इतिहास मालूम करो समाजेर बारे में। ए, बापर खालो होती। हा। सेवा भाया। हा। भरतेती किदो। हा, हा, किदो। पुरुषो। पुरुषो काय करतो? समाजे सारू। हा। आपण समाजे। हा। लिपी छे। छे, छे, छे। आपण समाजे। हा। इतिहास छे। छे। बेसेन जगा छे। हा। अन कुणसी हिसाबे छे। हा। जेरवासी सेवा भाया को। काय का? ए गोरमाटी। हो। आज आपण एवढं संकट पडलं ना, हा। करतानी आपण जंगले निघायचा। हा, हा, हा। पण आपण गोरमाटी एकच वेळी केली दुसरे जातीवर भेट दिलो। हा। का? हा। एक सैन्य ना। हा। एक बार तो इतना गोरमाटीनो राज। हा। होतो, होतो। पण होतो आयो छ। हा। पण तीन मनक्यान केलो। हा। ये समाजेन जतन करेसा। हा। म्हणून पगार कोनी दिनो। हा। तीन मनक्या गुरु भिया। गुरु। नायक, हा। कारभारी, हा। आणि गाव। हा। ये तीन मनक्या तांडो जतन करे, तांडो जतन करे। हा। मन भजन आज नाई नाई लागरो छे। गाडी बोली बोल भजन में तो आज मन भजन लागरो छे। भजन। या। आता या। हा। बाई बोली। काय? आपण आज समाजे सामू मत जा। हा। अब जसकी हात की देणी तो वापर की मेरी मत। बरोबर, बरोबर, बरोबर। बाई बोली। बाई बोली। गोविंद महाराज। गोविंद महाराज। मैं केवळ काय परिचय करा, तुला माहित पडतं, तू बरोबर तुला। हा, मस्त बरोबर बोलते। हा, तू या। बरोबर तुला। बाई एक बात के। हा। सेरे अंग जन्म लिदी छू। काय काय काम किदीची। या। हा। सेरे अंग जन्म लिदी छू। केरा केरा भांडी धोईची। या। हा। तुझे जन्म लिदीची। पण काय किदी? ब्रह्मा विष्णू पैदा किदी छू। हा, तू भाई मग। या। हा। वो पैदा किदी। हा। पण केती किदी? हा, कशी काय? या। हा। नु मसली। ही अमित शाह आहे पैदा। इला। हा। नु मसली। ही नरेंद्र मोदी। बस तो बोली, बोला रे। भिया। हा। अबे नी बाई। हा। त्यांना एवढी बाई पेटेती यायची। येणी, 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 येणी। थोडा वेळ। त्यांना ही बाई निदान करायला होता। हा। नु किदी? किदी। छोरी। छोरी। अरे, बराबर। छोरा। तू तीन छोरा भेर छोरी। ए, पण कतेती सताव छोरी। तू कुणसो किती? तीन वेळा जणी। हा। मारी याडी। हा। मन डर तमाती लागरो छ। का? हा। म भजन बोलरो छु। हा। ये मार भाईबंद पिता समान छ। हा। मारी ये बेटी जकोण याडी। हमार भेने समान छ। मारी माता भेने समान छ। हा। पण का हम करके पुटी केरो पड़ो? म केतो कोनी। काई? मन समाजेरी वाते केन टेम छेनी। हा। आपणो छोरा जो केरो, बंजारा समाजेर लिपि छे कच, हा। तो लिपि का छेनी? हा। आपण लिपि कुण गोखना को, आपण जंगले का डिगरिया, हा। आपणो इतिहास कत रेगो, हा। केतन रेगो, हा। वो वाते जर उद्देश दिने तो लारे एक पीढी कळवाय छे। हा। पण आपण ओळी कोनी जाय दे। हा। सो एवढी बाई करी छे, हा। मग तीन छोरा जणे, मग तीन छोरा। अरे। मारी तांडरी मरणाचा। बगर धनी। हा। पण धनी छ। हा। भिया, हा। जते ताणी बाई मनक्या धनी नाम लेनी। हा, जते का बांधाल वेनी। भिया। डॉक्टर भी पकड़ेनी माई। भिया। हा। एकदा कुकडो गारो निकळतो बोलरो। हा। कुकुरिकू। कुकडी गेली। काय कर? छिद्रीकरण करायचं काय तू? भिया, हा। जर कुकडो जर काटना के या मरलो, हा। आणि कुकडी जर इंदा मेलदी। आणि इंदा बेटी तो होतं कुकडे, सत्ता पिला इंदा गण। एकी गाडी वाले, आता कच्ची गण होती, कत, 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 कत। भिया। कच्ची ते वत्तर से इंदा। मेरे, हा। अगर कुकडो जर न रो, हा। आणि वो पिपला जर कडाय तो काही करणं लागत। पकडा बोलू कुकडो। भुरिया घालून नाके। जते ताणी नाकेर माई भुरिया आयेनी। हा, जते नाकेर आयेनी। यो। हा। पकड़िया। हा। अरे चली सारी छोरी भिया। ए परमा, मारो जीव चंचल मंचल। माती वाया करेची काय? बर्म को, ए भेंडी, मन वाया करेची। आणि मन जन्म दिनो माची तो। एक नातेती माची, आणि अजेक नातेती बेटीची। आणि तू वाया करेची। अगर म वाया भेद कर लियो, ए बन भेटे, सवार विषय भेनेती वाया करली, ये जन्म तो ती वाया करली, ये जन्म तो ती वाया। अरे मूर्छित करना की। एक वाटे पर आकाशावर 20 रुपया पारितोषिक दिले, धन्यवाद, धन्यवाद भैया। बर्मेन मूर्छित करना की, आता नी विष्णु की, बर्मेन कला वो ई काम करी आई छू, तू तो ई वाया कर की। विष्णु केला, वेंडी, तारो पादरो भगला। बाबा, मार ऊपर कसेन लगाडू? हा, तू काई नी कर। म ये पापेम पडू, म ये पापेम। आई कते गमत वेंडी मूर्छित करनाकी। हा। अरे भाषण। ई बाई दोई मूर्छित करी आई छ। हा। ई बाईज नाळी छ। हा। आणि मारता नी आई छ। हा। आणि मारो जान खाव छ, मारो जान। अरे। राव। हा। कसे नाई छी? हा। म वाया करे नाई छी। अरे। ठीक छ। हा। वाया करू छु के? हा। अगर करू नी करू छु। तो ये मर्यादा छी। इने बराबर मूर्छित करू। हा। पछ म काई को? हा। वाया करू छु। हा। पण मार एक शरत छ कला। हा। काई शरत छ? हा। ये दोईन जीवतो कर दे। हा। ये दोईन जीवतो कर दे। जीवतो कर दे। हा। आणि तार माई ताकद ज्यादा छ कन कर कर करनी छी। हा, मार माई छे। मार माई तो समाने ताकद छेनी। हा, तार माई ती। तार माई ती हात शक्ति मन द। हा। आणि कुणसे मंत्रे ती तू वोन भस्म कीदी ती। जको वो भी मंत्र बता। तू मंत्र बता देखना भिया। हा। ही किरण हिरी काई वेगी। हा। काई केला? ये काई बोलतो? पण चार दोन तेना कुचू। हा। पण माते वाया कर लग। हा। भिया। हा। मनक्या जर प्यारे में व्यवहार करती। हा। काई केती का मालूम? हा। भिया, मीठी मीठी वाते कर मन बलाई रे। असो इशारो करन छोरी मन बला, छोरी रो गला छोरी जानी छी भिया। हा। देखने जमानो। भिया, हा। तो तू असे प्यारे में फसली। हा। मारे जीवना नवे कभी नहीं। हा। आदो ताकत ले लो। ले लो। अन आद रखा नाखो। हा। अन आदो वो दोई भाई जीवतो कर लीधो। हा। अन वो मंत्र लेतानी बोले। जागा पर बाळान भस्म कीधो तू, जागा पर बाळान भस्म। ये आंगलेन पडेवाळी। हा। आंगान वया कराचा खेळ। हा। भगवानेन कळो, येन जागा पर मूर्छित कर नाखो। हा। ई केलाग, हा। माटी वया कना करेची। हा। जना ये जन्म वया कीदे तो आंग भेन भाईरो औलाद वे जाय देशे। हा। आंग, हा। जन्म ताई आई उमर। हा। दूसरा अवतारेर माई, हा। तू 10 अवतार लेन आई छ। हा। 10 जगा पर तू ती वया करन जाय, वया करन जाय। या, हा। हाई केतानी बनाव, हा। समाप्त कर देतानी डिग्री आए चोरे छोरी। हा। अन तू केरी छे, मार आंग जलम लीदी छो। हा। या। हा। गेलते वर्षे माई। हा, सीमा घासी आई। सीमा घासी आई। अरे। केन देखा? हा। सचिनेन देखा। हा। अन अबकार वर्षे माई। सारे देश वोर नाम ले रे। काई वोर नाम? हा। वोर नाम ली। भिया। बोला की। मोनालिसा। हा। वोर आखीन देखा। ऊ कुणसो हीरो? सलमान खान। सलमान खान। वेंडो वेंडो रे। हा। भिया। भिया। हा। अब ये से मोनालिसा रे जमा केरी छे। वत बोला वाले ते पण। हा? हा? आता याचा। भिया, एक वात तू का। हा। काल, हा। एक संत आये पावणो। हा। संतेन धोकरेलो। हा। केरी कड दुख, हातान दुख, गोडा दुख, से धोकरे। हा। वरमाई, वरमाई। हा। बबीता सरीक बाई छेटी गती नाही। हा, बेटी। लागती आई। हा। बापू। हा। म तोन धोकेरी छू कलागो। हा। मार एक वात छ कलागो। काई वात छ? काई वात छ? हा। भिया। हा। केर मुंडा केर छे। हा, कोण एकले? कोण एकले अन चुकला। हा। अब से लोक डगर। डगर। साधू पूछो, राम राम महाराज असे। हा। काई वात छ माई का? भिया। हा। से काई छे कलागो। एक वातेर अडचणी छ। मार सासू मर जसो टोळा छ काई पार। काई तू? बाप रे। सासू मर जरा दवा मांगरी छी। हा, छ मांगरी। भाई। हा। अब दवा छे तो काई कचको। हा। भाई। हा। मार कन दवा छ। पण पैसा ज्यादा लागच। हा। कतरा लागच? हा। 5000 लागच। हा। भिया, 5000 ले रे। हा। पण मार सासून कलावं एक 3 लाख मर जावं सोपं करा। 5000 ले लो। हा। साधू काई किदो? हा। काजू 1 किलो। हा। बदाम 1 किलो। हा। एवढी पिंड खजूर 1 किलो। हा। मंगा दिनो। हा। पावडर बनातानी को। भाई, हा। दाणी कलावं तार सासून एक एक गिलास। एक गिलास दूधेर माई जकोण तीन का घाला। परा। हा। 40 दाड़े माई तार सासू मर जाच। राईट वे जाच, तू नकल जायची। भिया, डबो पाड़े की। हा। दाड़ी ही भींगन दूध लाव। हा। दाड़ी काजू बदाम घालून सासू परा। परा। अब सासू भिया। हा। दाड़ी पीती पीती लाल छटकलेगी सासू। मरेवाळ डोकरी। हा। कसेन मरी? हा। काजू बदाम खायला। हा। अब बोडी कामे नगर का। हा। सासू बर्तन घसवेला, कपडा धोवेला, जागा जमी झाडवेला, से काम करवेला। हा। हाई करतू करतू 30 साल वे। हा। बोडी होतो परो। हा। याडी 30 साल वेगे, मार सासू मर जाच काई को। अब 10 साल वेगे, हा। अब पछ मरगी को तो मार घर संसार विषय कुण संभाळला? हा। अजी घाटी दिया साधू। साधू बापू, साधू बापू। हा। अजी म तार से नाही। काय? 30 साल दवा खरा नाकी चुप करी, हा। पण 10 साल मर जावच। हा। काई दिनो? मरत तो 10 साल मर जाव काई? बापू शेखर रे, हा। मार डोकरी मार घरे खिदी वेरी लागो। हा, मार डोकरी होतो फेर जसो दवा। हा, बोडी हे की भिया। न सासू को, हा। बाई, हा। तार सासू होतो फरजबंदी कवा छ। हा। पण अजी 5000 खर्चा लागच। हा, उतावळ नव्हतं रे। 5000 रुपया खर्चा लागलो। हा। अजी काजू बदाम पिसून दिला। लिया। लिया। हा। अजी डोकरी 3 महिना खाली। हा। एक वर्ष मरेवाळ डोकरी। आणि 7-8 वर्ष बचली। आओ। हा। ओरवासु भजन करता। हा। मारे याडीयो। हा। संतेरी वात मानो। सासूबाई, हा। बोडी मारना को किती। हा। पण संतेर वडीती बचगी डोकरी। सासू 10 वर्ष बची। हा। आओ। हा, अबे तम बी आए तो कोई। हा। बाई तुला तो कती डोकरी बचावो का? भिया। हा। पण ही बात काय करायचं? हा। आजकाल सासू। हा। आजकाल सासू बी घणी हुशार रे। हा। बोडी तो सेवा करच। करच, करच। आपण सासूबाई बी ठीक रे। हा, ठीक रे। पण का करच? हा। एक एक सासू कुण छ? हा। अहो, आपण सांगू छ। हा, हा। पहिला बोडी करा नाही, हा। तो सासून घर छुटे। हा, हा। दुसरा जर बोडी करा नाही, तो सासू फ्री। सासू फ्री। हा, कधी बी बेस। बोडी कामेन डगरगी। हा। आणि सासूबाई घरे रच। हा। आपण काही काम रे। हा। जमणी बाई, ठमणी बाई, हेमणी बाई, सोमणी बाई, गोमणी बाई, से एक जगा झाडे हे बेचा। बरं, हा। आणि ढिला नी रमणी बाई, हा। तू पहिला काही वाया करलाई ती बोडी। हा। आणि काल काही करलायची। हा। दोन बोडी माई कुणस बोडी काम ठीक कर। अरे, अबे तो घणो हुशार आहे। आव। अबे घणो हुशार। अबे घणो हुशार। हा, पहिले लावून देऊ, माझी नाव लावतो, लावून देऊ। आणि पहिला बोडी। पहिला मेली नुसार पाहिजे, हे उठं साथ आहे, काही काम करून देतो। पहिला बोडी। हा, काय काम आहे? आणि लारे बोडी। घणो हुशार। मारी याडीयो ध्यानेती सांभळे, लढाई कतवच। हा। हो। रातो उठा। पछले से बाई मातो जो। हा। आणि वो बाईती भेद काय? हा। वो माईती अजय गोमली बाई काहीच। हा, गप्प सांभळ जा। सांभळतानी जान बोडी कर। आला तिथे का? या, तार सासू। हा। तार सासू तू कामे डगरगी। हा। काल दोपे। हा। जमणी बाई मुंडा, ठमणी बाई मुंडा केरिया। हा। काय केरी? हा। काल लाईच गोन बोडी। काय हुशार तर आवडी बाकी ना तुला। आणि मार मोठ बोडी। काय करे का मुलानी, तिथे त्या बद्दल ना हमारा फळ भेटेल। हाय? त्याचं सासून बोडी तू लढाई होत आहे। हा। सासूबाई, सासूबाई, काय संसार जोडे कुण? बाई। घरे हमरे चकाचक करे कुण? बाई। घरे माई भांडा बर्तन घसे कुण? बाई। या। हा। अन घरेती दी घर करे कुण? बाई कर। वेळा लागी। मारी याडी। हा। संसार सगायेवाळी तम छो। छो। अन मनस किदी तो। हा, तो एक घरे दी घर करे।